गुज़िरियल भेरे असां हिन ते ॻाल्हि ॿोल कई हुई त यूरोपियन ख़ासि करे बरतानवी माहिरनि मुहक़िक़नि ॿोली माहिरनि ॿोलियुनि जा ग्रुप कीअं जोड़िया ऐं उन्हनि जो मर्कज़ यूरोप खे छो करार ॾिनो ऐं इहो छो हिकिड़ो मफ़रूज़ो क़ाइमु कयो त जेके हितां जूं ॿोलियूं उन्हनि जो बुड़ बुनियादु यूरोप में हो ऐं उन्हनि जी माउ ॿोली यूरोप में हुई। जॾहिं हुननि इहो नज़रियो आंदो त उनजी सख़्तु मुखालफ़त थी। अॼु पाण हिन ते ॻाल्हाईंदासीं त मुखालफ़त छो थी, कहिड़नि बुनियादनि ते थी। ऐं रुख सिंधी अवां सां मुखातिब आहियां, अवां खे पंहिंजे चैनल ते भली कार कयां थो। ॻाल्हि ॿोल पंहिंजी जारी रहंदी ऐं जिन बि दोस्तनि अञा सूद असांजो चैनल सब्सक्राइब न कयो आहे उहे चैनल खे सब्सक्राइब कनि, वीडियोज़ खे आख़िर ताईं वॉच कनि, लाइक कनि। त दोस्तो अॼु यूरोपी माहिरनि तरफ़ां इंडो यूरोपियन ॿोलियुनि जे बुड़ बुनियाद बाबति क़ाइमु कयल मफ़रूज़ो ते पंहिंजी ॻाल्हि ॿोल जारी आहे। यूरोपी माहिरनि तरफ़ां इंडो यूरोपियन ॿोलियुनि जो बुड़ बुनियाद यूरोप जे कंहिं हिकु ॿोलीअ खे करार ॾियण वारे मफ़रूज़े जी बरसगीर समेत मुख़्तलिफ़ मुल्कनि जे ॿोली माहिरनि सख़्तु मुखालफ़त कई ऐं उन जे रद में दलील ॾेई साबित कयो त ॿोलियुनि विच में हिक जहिड़ाई जो बुनियादु का हिकु ॿोली न हुई, पर क़दीम दौर में मुख़्तलिफ़ खितनि जे माण्हुनि तरफ़ां हिक हंध खां ॿिए हंधि लॾ पलाण करे रहाइश इख़्तियार करणु सबबि ॿोलियुनि विच में हिक जहिड़ाई पैदा थी, हिक ॿिए जा उन्हनि लफ़्ज़ उधारा वरिता। यूरोपी ॿोलियुनि खे मिड़नी ॿोलियुनि जो बुनियादु करार ॾियण वारे मफ़रूज़े जी मुखालफ़त कंदड़ माहिरनि मूजिबि आख़िरी बर्फ़ानी दौर 20,000 क़िबल मसीह खां 16,000 क़िबल मसीह ताईं इंसानी ज़िंदगी सख़्तु सर्दीअ सबबि पंहिंजनि खितनि ताईं महदूद यानी क़ैद थी वई हुई। बरे सगीर, ॾखिण ओभर एशिया ऐं अफ्रीका मां इंसान जी दुनिया जे ॿियनि खितनि ॾांहुं लॾ पलाण रुकिजी वई। सख़्तु थधि सबबि वॾे पैमाने ते माण्हुनि जो मौत वाक़िअ थियो ऐं कुझु माण्हू जाबुल इलाइक़नि में गारनि अंदरि पनाह वठण ते मजबूर थिया। इन बर्फ़ानी दौर सबबि एशिया ऐं यूरोप जा केतिरा ई इलाइक़ा इंसानी आबादियुनि खां ख़ाली थी विया। जॾहिं 16,000 क़िबल मसीह खां 14,000 क़िबल मसीह जे विच में मौसम कुझु बहितर थियण लॻी त इंसानी ज़िंदगीअ लाइ मवाफ़िक़ हालतूं पैदा थियूं, रहण जहिड़ियूं हालतूं पैदा थियूं ऐं इंसानी आबादीअ में ॿीहर वाध थियण लॻी। इन ई दौर में बरे सगीर में न फ़क़ति इंसानी आबादीअ में वाध थी, पर माण्हुनि पंहिंजे गुज़र सफ़र लाइ नवां घस ॻोल्हण शुरू कया। माण्हू पंहिंजी जापे लाइ पोखी राही ऐं शिकार तरफ़ ध्यानु ॾियण लॻा। अहिड़ी तरह माण्हुनि न फ़क़ति जानवरनि जो शिकार कयो, पर उन्हनि खे ज़िंदह पकिड़े धारणु शुरू कयो, जीअं अॻिते हली संदनि खाधे खुराक जूं ज़रूरतूं पूरियूं थी सघनि। इन ई दौर में बरे सगीर में माण्हुनि गांव माल, रिढूं ऐं ॿकरियूं धारणु शुरू कयूं। आख़िरी बर्फ़ानी दौर जी पुॼाणीअ बैदि आबादीअ में बेइंतहा वाध थी थिए। पोइ बरे सगीर मां माण्हुनि जी ॿियनि खितनि तरफ़ लॾ पलाण शुरू थी। सिंधु माथिरी मां बरे सगीर मां सिंधु माथिरी मां इन दौर में माण्हुनि जी ॿियनि खितनि तरफ़ लॾ पलाण जा सबूत DNA तहक़ीक़ ज़रिए साबित थिया आहिनि। पाण का लॿा नथा हणूं, को कूड़ नथा हणूं, का जैसे जाई ॻाल्हि नथा कयूं। DNA तहक़ीक़ ज़रिए इहा साबिती मिली आहे त हिन खिते में माण्हुनि जी लॾ पलाण ॾाखिणे रूट गुजरात रीजन ज़रिए थी ऐं हू अनातोलिया मौजूदा तुर्कीअ पहुता, जंहिं बैदि यूरोप तरफ़ लॾ पलाण कई। बरे सगीर मां यूरोप तरफ़ लॾ पलाण करे वेंदड़ माण्हुनि न फ़क़ति उते पोखीराईअ खे मुतरफ़ करायो, पर पंहिंजे ॿोलीअ जा बि असर छॾिया, उतां जे ॿोलियुनि ते पंहिंजी ॿोलीअ असर छॾिया। यूरोपी ॿोलियुनि ऐं बरे सगीर जे ॿोलियुनि में विझड़ाई जो सबबु आर्या नस्ल जे माण्हुनि जो हमिलो न हो, पर हितां यूरोप तरफ़ थियल इहा लॾ पलाण हुई। यूरोपीय मुहक़िक़नि तरफ़ां इंडो यूरोपियन ॿोलियुनि जे ख़ानदान समेत इंडो आर्यन ॿोलियुनि जे ग्रुप बंदीअ वारो तसवर यूरोप मां सिंधु माथिरी ते हमले या बाद में संदन चवण मुताबिक़ लॾ पलाण ते क़ाइमु कयो वियो, जंहिंखे बाद में इंडिया समेत ख़ुदि यूरोप जे ई माहिरनि रद्द करे छॾियो। अमेरिका जे ओक्लाहोमा स्टेट यूनिवर्सिटी जे प्रोफेसर सभाष काक
सिंधु माथिरे ते आर्याई हमले वारी थ्योरी खे रद्द कंदे चयो आहे त नयुनि खोजनाउनि ज़रिए 4 खां 5 हज़ार साल अॻु आर्यन जे हिन देश ते हमले वारी थ्योरी रद्द थी चुकी आहे। यूनिवर्सिटी ऑफ वेस्ट फ्लोरिडा जे प्रोफेसर डॉक्टर मदन लाल गोयल जो चवणु आहे त जदीद तहक़ीक़ मूजिबि इंडिया मां ई माण्हुनि जी यूरोप, जापान ऐं चीन तरफ़ रड़पना थी। इन करे हिन खिते जे ॿोलियुनि यूरोप जे ॿोलियुनि ते पंहिंजा असर छॾिया। संदसि चवणु आहे त ताज़ी तहक़ीक़ इन ॻाल्हि खे रद्द नथी करे त इंडिया जे माण्हुनि जा यूरोप ऐं विच एशिया जे इंडो यूरोपियन माण्हुनि सां लाॻापा क़ाइमु हुया। इंडिया खां मेडिटेरियन समुंड बहिरे रूम ताईं हिकु बेल्ट क़ाइमु हुयो जंहिं जा माण्हू हिक ॿिए सां लाॻापियल ज़बानूं ॻाल्हाईंदा हुआ, जिन खे इंडो यूरोपियन ज़बानूं क़रार ॾिनो पियो वञे। डॉक्टर मदन लाल गोयल मूजिबि इंडो यूरोपियन ज़बानुनि वारे ख़ानदान में संस्कृत सभ खां वधीक क़दीम ज़बान आहे। इन करे उनखे इंडो यूरोपियन ज़बानुनि जी माउ क़रार ॾेई सघिजे थो। यूरोपी माहिरनि तरफ़ां इंडिया ऐं यूरोपी ॿोलियुनि विच में हिक जहिड़ा जे बुनियाद ते जोड़ियल इंडो यूरोपियन ॿोलियुनि वारे तस्वर खे उन वक़्तु वरी वॾो धचको थो लॻे जॾहिं 1920 में हड़प्पा ऐं मोहनजोदड़ो जे खोटाइण मां हज़ारें साल आॻाटी तरक़ी याफ़्ता सिंधु तहज़ीब साम्हूं अचे थी, दरियाफ़्त थी थिए। आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया जे उन वक़्त जे डायरेक्टर जनरल ऐं हड़प्पा ऐं मोहनजोदड़ो जे खोटाई करंदड़ माहिर सरजान मार्शल इहो इंकशाफ़ कयो त जंहिं वक़्तु यूरोप खां अची बरे सगीर फ़तह कंदड़ आर्यन अञा सिंध ऐं पंजाब समेत इंडिया जे ॿियनि खितनि बाबति ॿुधो बि न हो, उन वक़्तु हिते 5000 साल आॻाटी हिकु तरक़ी याफ़्ता शहरी तहज़ीब मौजूदु हुई। माना असां सुधरियल असां हुआसीं, बरे सगीर जा माण्हू, सिंध जा, सिंधु माथिरे जा माण्हू। हू चवे थो त इहा जेको आहे तरक़ी याफ़्ता शहरी तहज़ीब हिते जेका मौजूदु हुई उहा किन हालतुनि में मिस्र ऐं इराक जी तहज़ीबुनि खां काफ़ी सुधरियल हुई। मोहनजोदड़ो ऐं हड़प्पा जी दरियाफ़्त बैदि लॻभॻि 2 सदियूं अॻु यूरोप जे सुधरियल हुजण जी दावा वञी पट पई। माइकल डानिनो मूजिबि बैठकी दौर में किन यूरोपी ॿोली माहिरनि तरफ़ां संस्कृत ऐं यूरोपी ॿोलियुनि में हिक जहिड़ाई खे बरे सगीर ते आर्या नस्ल जे माण्हुनि जे हमले सां जोड़ण जी ख़ुदि कुझु यूरोपी माहिरनि बि मुखालफ़त कई आहे, जिन में बरतानवी आर्कियोलॉजिस्ट आइज़ैक टायलर शामिल हो। टायलर ॿोली ऐं नस्ली ग्रुप में हिक जहिड़ाई खे सख़्ती सां रद्द कयो, जॾहिं त फ्रेंच आर्कियोलॉजिस्ट सैलुमोन रेंच आर्याई नस्ल जे तस्वर खे रद्द कयो। हिन आर्याई नस्ल वारे तस्वर खे रद्द कंदे चयो त इहो हिकु मफ़रूज़ो आहे ऐं इन ते ॻाल्हाइणु बेवकूफ़ी आहे। साॻे तरह बरतानवी बायोलॉजिस्ट जोलियन हक्सले बि हयातियाती बुनियादनि ते इंडो यूरोपियन ॿोलियुनि वारे ख़ानदान ऐं आर्याई नस्ल वारे तस्वर विच में ॻांढापे खे रद्द करे छॾियईं। इंडिया ते बरतानवी बैठकी दौर में संदनि हिकु ऑफिसर सर जॉर्ज इब्राहिम ग्रियर्सन इंडिया जे ॿोलियुनि ते तहक़ीक़ करे इंडिया जो ॿोलियुनि जो जाइज़ो नाले किताब तैयारु कयो। बरतानवी हुकूमत ग्रियर्सन खे 1898 में इंडिया जे ॿोलियुनि बाबति सर्वे वारो खातो क़ाइमु करे उन जो सुप्रीडेंट मुक़ररु कयो। हिन उन वक़्त खां 1928 ताईं इंडिया जे 179 ॿोलियुनि जी सर्वे करे उन जा नतीजा 11 जुल्दनि में शाया कया। इंडो आर्यन ॿोलियुनि वारे ख़ानदान में सिंधी ॿोलीअ खे बि शामिलु कयो वियो। ग्रियर्सन जी रिपोर्ट जो जुल्द 8 जो पहिरियों हिसो 1919 में शाया थियो, जंहिंमें सिंधी ॿोली जे ग्रामर ऐं ॿियनि ॿोलियुनि सां भेट बाबति जाइज़ो शामिल हो। जॾहिं त डॉक्टर अर्नेस्ट ट्रम्प सिंधी ॿोली बाबति ख़्यालु पेश कयो त सिंधी ज़बान संस्कृत मां प्राकृत पाली उपभ्रंश ऐं पोइ विराचित उपभ्रंश जे मार्फत 11वीं सदी सुधारे हाणोकी सूरत अख़्तियार कई। माना इहो अंग्रेज़नि सिंधी ॿोलीअ बाबति हिकिड़ो मफ़रूज़ो कयो। अर्नेस्ट ट्रम्प जे राय सां ॿोलीअ जे माहिरनि सख़्तु इख़्तिलाफ़ कयो। हुननि चयो त इनखे रद्द हुननि कयो त सिंधी ॿोली संस्कृत मां निकितल आहे। जेको यूरोपीय माहिरनि चयो संस्कृत मां निकितल, हुन इन्हनि माहिरनि रद्द करे छॾियो। यूरोप जा मौक़िक़ ऐं लिसानी माहिर जॾहिं हिंदुस्तान आया त हिननि पहिरियां संस्कृत जो मुतालो कयो, बाद में पंहिंजे महदूद मुताले जे आधार ते हितां जे ॿियनि ॿोलियुनि खे संस्कृत ॿोली शाखू ज़ाहिर करे छॾियो। माना हिकिड़ी ॿोली हुननि जो जेका वॾी सम्झी ॾिठनि त माना हुननि जो बाक़ी सभु हुननि जूं शाखूं।
हुननि एॾी घणी तहक़ीक़ कई कान, मथां कट करण जी ज़रूरत ई कान्हे। हिननि खे जंहिं बि ॿोलीअ जे संस्कृत सां थोरी बि मुशाबत नज़र आई, जंहिं बि ॿोलीअ जी संस्कृत सां थोरी बि मुशाबत नज़र थे आई, उनखे तकड़ में इहा राय क़ाइमु पे कयूं त इहा ॿोली संस्कृत जी भेण या धीउ आहे। तामिल, तेलुगु ऐं किनाड़ी में सिंधी ॿोलीअ जूं कुझु ख़ासियतूं ॾिसी धुको हयूं त सिंधी ॿोली उन्हनि ॿोलियुनि जे ग्रुप मां जुड़ी रास थी ऐं इहे दरावड़ी ॿोलियूं आहिनि। या वरी संस्कृत ऐं सिंधी ॿोलीअ में काफ़ी हिक जहिड़ाई ॾिसी सिंधी ज़बान खे संस्कृत ॼाई सम्झनि, पर असुल में ईअं कोन हो। उनजो को बि सबूत मौजूदु न हो। तामिल, तेलुगु ऐं कन्नाड़ी ॿोलियुनि जे वारसनि जूं तहज़ीबूं एतिरियूं क़दीम न आहिनि। संदन तहज़ीबूं सिंधु सभ्यता जे भेट में ॿारड़ियूं लॻनि थियूं। सिंधी ज़बान जे आरियाई ॿोली हुजण वारे यूरोपी मफ़रूज़े खे सिंध जे ॿोली माहिरनि ऐं मुहक़िक़नि दलीलनि सां रद्द कयो आहे। सिंध जे मुहक़िक़नि सिंधीअ खे सिंधु माथिरीअ जी असलूकी ज़बान क़रार ॾिनो आहे। सिंधी ॿोली जे माहिरनि मूजिबि सिंधी ॿोलीअ जूं पाड़ूं 5000 साल आॻाटी सिंधु माथिरी जे सभ्यता में खुथल आहिनि। मौजूदा सिंधी ॿोली जो बुण बुनियाद सिंधु सभ्यता जे दौर वारी इहा क़दीम ॿोली आहे, जेका क़दीम ज़माने खां हिते रहंदड़ माण्हू ॻाल्हाईंदा हुआ। सिंधी मुहक़िक़नि इंडो यूरोपियन ऐं इंडो आर्यन ॿोलियुनि जे ख़ानदाननि वारी थ्योरी खे बि सख़्त तनक़ीद जो निशानो बणाईंदे इहा राय क़ाइमु कई आहे त सिंधु माथिरीअ जी ज़बान न फ़क़ति आॻाटी सिंधी ज़बान हुई, पर इहा हितां यूरोप समेत ओभर वारनि मुल्कनि में पखड़ी। ओलह ऐं ओभर वारनि मुल्कनि जे ॿोलियुनि ते प्रोटो सिंधी ॿोली पंहिंजा असर छॾिया। इहे ई असर यूरोप, ईरान ऐं इंडिया जे ॿोलियुनि विच में हिक जहिड़ाई जो सबबु आहिनि। इन मौज़ूअ ते पाण ईंदड़ वीडियो में वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं। तेसीं ताईं इजाज़त ॾींदा।